नमस्कार दोस्तों, मेरा नाम है अंकुर तिवारी और इस वक्त मैं अबूझमाड़ के घने जंगलों के बीच हूँ। ये पहाड़ों से घिरा हुआ एक इलाका है और यहाँ पे भारत के कम्युनिस्ट पार्टी माओवादी के जो गुरिल्ला छापामार लड़ाके हैं, वो मेरे पीछे हैं। और अब आप देखेंगे कि ये सीनियर माओवादी नेता हैं, जो अपने इन तमाम साथियों के साथ जो यहाँ पर खड़े हैं, इनके साथ इस जो हथियारबंद लड़ाई है, उसको अस्थायी रूप से त्याग घोषणा कर चुके हैं। तो हथियारों के साथ आज पहली बार भारत के इतिहास में इतनी बड़ी संख्या में माओवादी जो हैं, हथियार लेकर के सरकार के सामने जाएंगे, जनता के सामने जाएंगे और सरकार के पास इन हथियारों को जमा करेंगे और उसके बाद जो है शांतिपूर्ण तरीके से कैसे जनता की बेहतरी के लिए काम कर सकते हैं, इस विषय पर इन लोग चर्चा करेंगे। हालांकि गढ़चिरौली में भी इनके साथी गए हैं, ऐसी मीडिया में खबरें हैं, लेकिन मैं इस वक्त अबूझमाड़ के जंगलों में इन माओवादियों के बीच हूं और ये माओवादी अब हिंसा नहीं करना चाहते, ये शांतिपूर्ण जीवन जीना चाहते हैं और समाज की बेहतरी के लिए इन्होंने अपना रास्ता बदला है। छत्तीसगढ़ के घोर नक्सल इलाका जेला कहा जात रहिस हे अबूझमाड़, बस्तर, वहाँ से बड़े खबर निकल के सामने आत हे। और ये खबर ह प्रदेश के साथ साथ देश बर भी बड़े खुशखबरी हे, काबर कि अब बस्तर, जे बस्तर ला देश के लोगन मन ह, दिल्ली के लोगन मन ह बस्तर के साथ साथ छत्तीसगढ़ ला भी नक्सलवाद के नाम से जानत रहिस हे, अब वो लाल आतंक छत्तीसगढ़ से समाप्त होए के दौर शुरू हो गए हे। ऐसे में काबर कहत हूँ, मैं बस नहीं कहत हूँ भैया, ऐसे पूरा सरकार कहत हे, पूरा प्रदेश कहत हे, अउ वो झलक हा दिखना शुरू हो गए। काबर कि गढ़चिरौली में 61 झन नक्सली पहली सरेंडर करिस, ओकर बाद कांकेर में नक्सली मन सरेंडर करिस। अब सामने आइस बीजापुर के, बीजापुर के जो विजुअल सामने आए हे ना, वो देख के लगत हे कि अब लाल आतंक हा बस्तर से समाप्त होए के दौर हा शुरू हो चुके हे। ऐसे काबर कहत हन? काबर कि जब से सरकार रहिस, बीजेपी सरकार रहिस छत्तीसगढ़ में, तब से एक मिशन रहिस हे कि मार्च 2026 तक जो है छत्तीसगढ़ से और बस्तर से लाल आतंक समाप्त करना है। और साथ ही साथ देश के गृह मंत्री ये भी कहत रहिस हे अमित शाह जी हा कि छत्तीसगढ़ से तो नक्सलवाद समाप्त करना है, बस्तर से तो नक्सलवाद समाप्त करना है, साथ ही देश से नक्सलवाद के जो नामो निशान है, ओला मिटा देना है। तो आप मन समझो, छत्तीसगढ़ में जो मिशन चलत रहिस हे कि नक्सलवाद समाप्त करना है, तो मिशन जो है अब सफल होवत दिखत हे, वो मिशन जो है कामयाब होवत दिखत हे। सरकार लगातार 2 साल से प्रयास करिस, काबर कि बीजेपी सरकार ला 2 साल पूरा हो गए छत्तीसगढ़ में सरकार बने, और 2 साल से बहुत तेजी से काम होए। लगातार सरकार हा अउ सरकार के साथ फोर्स हा मिल के अंदर में ऑपरेशन करिस, कई ऑपरेशन चलिस, बड़े बड़े नक्सली जो लीडर हे ते मन ला मारे गिस, बसव राजू जैसे अउ बहुत सारे नक्सली लीडर हे ते मन ला मारे गिस। पुलिस मुठभेड़, पुलिस अउ नक्सली के बीच में मुठभेड़ होइस, मुठभेड़ में भी कई जवान जो है वो शहीद हो गए। ओकर साथ में जवान तो शहीद होइस, ओकर अलावा कई नक्सली जो है मुठभेड़ में मार गिराए गिस। एकर से जो है नक्सली जो ताकत है, वामपंथी जो ताकत है, जो उग्रवादी ताकत रहिस हे, वो जो है कमजोर होइस हे। अउ कमजोर होइस हे त एकर से जो है नक्सली मन, वो मन टूटिस। अउ नक्सली मन जब टूटिस त सरकार की ओर से, बीजेपी सरकार की ओर से बहुत शानदार टाइप के सरेंडर पॉलिसी लाए गिस, जेकर लगातार बीजेपी ह कहत रहिस हे कि हमन बहुत शानदार जो है सरेंडर पॉलिसी लायन। जे नक्सली मन तुमन ह हथियार उठाए हो, तुमन हथियार ला छोड़ दव अउ हथियार ला छोड़ के जो है मुख्य धारा से जुड़ जाओ। त सरकार ह तो जब से आहे बीजेपी के सरकार, वो तब से कहत हे कि भैया हथियार छोड़ो और मुख्य धारा से जुड़ो। लेकिन अब बड़े संख्या में, पहली तो ऐसे होवत रहिस हे कि जब नक्सली मन सरेंडर करय, त कुछ-कुछ संख्या में जो है नक्सली मन सरेंडर करत रहिस हे, कभू 10, कभू 5, कभू 4, कभू 3। लेकिन अब जो संख्या आवत हे सरेंडर के, वो आवत हे 60, 70, 100, 120। मतलब आप मन समझाओ, बस्तर में अब नक्सलवाद खत्म होवत हे। जे लाल आतंक से पूरा प्रदेश में दहशत रहिस हे, जे लाल आतंक चार दशक हो गए, जे लाल आतंक यहाँ अपन पैर जमा के रहिस हे बस्तर में, छत्तीसगढ़ में, यही लाल आतंक के नाम से हमर छत्तीसगढ़ प्रदेश ला जाने जात रहिस हे। मतलब दिल्ली के लोगन मन यदि छत्तीसगढ़ के नाम सुनय, त यही कहय कि वही छत्तीसगढ़ जिहाँ नक्सली मन रहिथे। तो आप मन सोचो, वो लाल आतंक के समाप्त होए के दौर जो है शुरू हो गए। और कहे ये जाथे कि बहुत जल्द सरकार जो है मार्च 2026 तक छत्तीसगढ़ से नक्सली मन ला समाप्त कर दिही। अब सोचो आप मन हा, एकर बाद में जो सरकार है, सरकार के बड़े बड़े लीडर है, अभी बस्तर में जब नक्सली मन सरेंडर करिस, बताया जाथे बीजापुर में 120 नक्सली, 140 नक्सली, अलग अलग संख्या आवत हे, अभी फिक्स संख्या नहीं बताया जाथे, लेकिन बड़े संख्या में नक्सली मन ह बीजापुर में एक साथ सरेंडर करे। और बताया जाथे कि कल बड़े कार्यक्रम होने वाला है बीजेपी के। कल यानी ये समझो कि 17 अक्टूबर के इतिहास में ये तारीख ह दर्ज हो जाही, काबर कि छत्तीसगढ़ में सबसे बड़े नक्सली सरेंडर होने वाला है। 200 के से अधिक संख्या में नक्सली मन ह कल के तारीख में यानी 17 अक्टूबर के तारीख में सरेंडर करने वाला है। और एकर जब ये सरेंडर होही, तब बताया जाथे ये सरेंडर जो है जगदलपुर में होही। जगदलपुर के जो पुलिस ग्राउंड है, वहाँ ये सरेंडर के कार्यक्रम होही। सरेंडर 200 की संख्या में बड़े बड़े नक्सली मन ह वहाँ सरेंडर करही। साथ ही वहाँ मौजूद रही छत्तीसगढ़ के गृह मंत्री विजय शर्मा जी मौजूद रही। ओकर बाद में छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भी पहुँचने वाला है। जब अतने बड़ा संख्या में जो है नक्सली मन सरेंडर करही, तो ओकर साथ में प्रदेश के मुख्यमंत्री, प्रदेश के गृह मंत्री, ये सब वहाँ शामिल होने वाला है। जब नक्सली मन सरेंडर करिस, बताया गिस कि ये जो इलाका रहिस, ये बीजापुर के इलाका रहिस हे। बीजापुर के जो इलाका में नक्सली मन सरेंडर करिस, इंद्रावती नदी है, ओकर पार जो है, इंद्रावती नदी के पार में पूरा घोर जंगल है। घोर जंगल से नक्सली मन बाहर निकल के आइस, ओकर विजुअल आइस, और बड़े संख्या में नक्सली मन वहाँ से निकल के आइस। महिला नक्सली रहिस, पुरुष नक्सली रहिस, हाथ में हथियार रहिस हे, और कदम ताल करत लाइन से एक साथ वहाँ बाहर निकलिस। ओकर बाद में पूरा टीम और पूरा सरकार के तंत्र, पूरा सरकार के अधिकारी मन वहाँ पहुँचे रहिस हे, पुलिस के फोर्स पहुँचे रहिस हे, और पूरा सिक्योरिटी के साथ में जो है वो मन हा सरेंडर करे, बताया जाथे। ओकर बाद में वो मन ला इंद्रावती नदी पार कराए गिस, काबर कि अभी बरसात के मौसम चलत रहिस हे, ए कारण से जो है नदी भी उफान पे है, तो नदी ला पार करना बहुत आसान नहीं है। त नाव के जरिए जो है चार चार पाँच पाँच नक्सली जो रहिस हे, ते मन ला पार कराए गिस। ओकर बाद में जो है वो मन ला भी जगदलपुर लाए जाथे। जगदलपुर कल ओमन पहुँचही और कल जो है बड़े प्रोग्राम होही, वहाँ वो नक्सली जितना झन है सब झन सरेंडर करही गवर्नमेंट ला। त ये जो सरेंडर होवत हे, ये बड़े बात है, काबर कि छत्तीसगढ़ में पिछले कई समय से लगातार नक्सली मन के खात्मा के बात होवत रहिस हे, लेकिन अब दिखत हे कि हकीकत में जो है मार्च 2026 तक यदि ये तस्वीर आवत रही, ऐसे होवत रही, तब मार्च 2026 तक ये तय है कि छत्तीसगढ़ के बस्तर से लाल आतंक समाप्त हो जाही। आप मन पूरा ये खबर बर का कहू, एला कमेंट करके जरूर बताहू। लेकिन एकर बाद भी सवाल उपजथे कि जेला छत्तीसगढ़ के सबसे बड़े नक्सली कहात रहिस हे, जेकर नाम है हिड़मा, वो हिड़मा के का होही, वो हिड़मा कहाँ है, पुलिस वो हिड़मा ला कब गिरफ्तार करही, या वो हिड़मा हा अपन बटालियन के साथ में कब सरेंडर करने वाला है, ये भी सवाल आवत है। लेकिन अभी तो यही है कि अभी बड़े संख्या में जो नक्सली है, ते मन हा सरेंडर करे है। मतलब छत्तीसगढ़ में लाल आतंक के समाप्ति के जो तारीख है, वो अब दूर नहीं है, हमन ये कह सकत हन।